पिताचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सम्याच्या भडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र गर्भेस्त झाली. नमान मरिये कृपेन भरले सम तुझ्या सगळ्या स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Bhagyavanti Bhagyanti Muriye Muriye Devaki Devacha Mai Rafia Priyankati Gatirati Metika Karataniam Kata Aniyamcha Chavarnacha Varnacha Amen. Amen. आबळे सोम्याची साखर तुझ्या जे शब्दाप्रमाणे शब्दाप्रमाणे म्हणजे होते त्यांचा सहा नमान मरिये कृपेन भरले सम तुझ्या सगळ्या स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Bhagyavanti Bhagyanti Muriye Muriye Devaki Mai Devacha Mayama Priyankati Priyankatir Metika Nati Kata Aniyamcha Karataniam Varnacha Chamarnacha Valara Amen. Amen. आणि देवासो पूत मुनी सलो आणि आमच्यामध्ये आमच्यामध्ये जेवलं जेलो नमान मरिये कृपेन भरले सम तुझ्या सगळ्या स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Bhagyavanti Muriye Bhagyanti Devaki Muriye Mai Devacha Mayama Priyankati Priyankatir Metika Nati Kata Karataniam Aniyamcha Varnacha Chamarnacha Valara Amen. Amen. भाग्यवंती देवाची माई आम्हापासोत विनंती कर. Cristaच्या ख्रिस्ताच्या Tacha रक्षणाचा मी रक्षणाचा Avshunyata पावसांचा Mi पावसाचा खातीर Pazoncha खातीर Katir. माग्या मागल्या येसम्या Yes, भडव्यान सोम्या we बरी are very बरी खबर खबर दिल्या दिल्या वरी completely वरून we तुमच्या पुतान chapter ख्रिस्तान Christian शापण Shapon घेतले आम्ही Ladle जगना झाल्या त्याच्या त्याच्या कष्ट Kancha आणि कष्टाने Kastani कसावल्या जीवनपणाच्या जीवनपणाच्या आनंदात आनंदात तुमची आम्ही पावाशे पावाशे तुझी कृपा तुझी कृपा आमच्या आमच्या अंतःकरणाने अंतःकरणाने वत वत म्हणून आम्ही म्हणून मागता त्याच Magtas ख्रिस्त Christam आमच्या Chas आम्ही Mari आम्हाला Pata पाहता Amen. आमेन. महिमा बाप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या तशी जसा आधी आधी तसा तसा आता आणि Sotani सदा Sada सर्वदा सर्वदा Sarvata आमेन. आमेन. Amen. महिमा बाप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या तशी जसा आधी आधी तसा Adin आता तसा आणि Sotani सदा Sada सर्वदा सर्वदा आमेन. Sarvata आमेन. Amen. महिमा बाप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या जसा आधी Sadin आधी तसा तसा Sotani आता आणि सदा Sada सदा सर्वदा सर्वदा Sarvata आमेन. Amen. देवा गेल्या भडव्या देवा देवाला तुमच्या गेल्या बरे रखण्या आमच्या भरल्या Darunja तुमच्या रखण्या दयेन Trustin माका तुमच्या Chastan दिला दयेच्या Galaja खातीर Baby बेन म्हणजे बेन मोठो Mosquada म्हणजे सोड मोठो Ifra उजवाडा सोडाय Samala करा सांभाळ सांभाळ या आणि सांभाळ सलई Amen. आमेन. सलय आमेन. श्रेष्ठ भडव्या श्रेष्ठया सामील गेले आमच्या सामील जुजात आमका आमच्या संभाळ तुमच्या देवसराच्या संभाळ देवसराच्या खोट्यापणाचेर आणि खोट्यापणाचेर आणि पास्तांचेर आडियम पासांचेर कमका आड धादी आमका आदादे समी देव आणि तांका समुद्र फरमावन दिवन तांका परातून फर्मान मागता दिवनामले आणि मागता तू ये आणि तू ये सर्गावयल्या सर्व वयल्या फौजींच्या कुवारा फौजीच्या कुवारा आत्मे विबाडून आत्मे विभाडून संसारावर संसारार विसरल्या त्यांच्या सैतानाक सैतानाक आणि त्याच्या आणि हेरा त्याच्या हेरा खोट्यात्म्या खोट्यात्म्या देवाच्या देवाच्या पदवेन पदवे यमकडा लुटून यमकणा घाल आमेन. लुटुंबडे आमेन. शासनाचो विषय दितांका कृष्णाचा येसम्या Akash विश्व Mary देतांका Dutta येसुया प्रकाशांचेर Prakasanchir निरंतर पंखोदी Pankodi. प्रकाशांचे समाधानान पंखोदी विषय Sat समाधानाचे Shagin विषय Date देता. Amen. आमेन. सत्मंता देवा सत्मंता स्वर्ग देवा Tadava दरा स्वर्ग बापा देणारा Sapakjara बाप्पा Papa आणि तुझ्या स्वर्गाने Gani तुमचे विचार तुमचे रस्ता आणि Prichastara. रस्ता जेजू Aliso आणि ख्रिस्ता जेसू Krista the ख्रिस्त Chaklas त्याच्या Praga आमच्या जगल्यास Chasmia. सम्या आमच्या जो सम्यात पवित्र Poet आणि Kaliber गर्भेस Smolo मावलो God with अंकार अंका thousand. मरियतावन मरियताव जन्मलो जन्मलो पॉन्स पोन्स पिलाताका पिलाताका धक्काने काने Pulprakatani घास घास Custos सुटले of ताका State, ताका Takam कुसार कुसार चढलो Chadlo. चढलो मेलो तो आणि मेलो आणि ताका ताका निकेतलो Tani निकेतलो Keplo. तो मेल्यामध्ये देवलो मेल्यामध्ये Devlo. दिसा Sabbath मेल्यातलो मेल्यातलो Lord. जीवन जीवन झालो झालो सरगार सरकार चढलो चढलो Siddhartha तर Lord. पदवेदार परपदेदारा देव देवबापाच्या बापाच्या उजव्या उजव्याक बसला बसला तैतान तैतान जिळ्यांचे जिळ्यांचे आणि Nityajani आणि Midlands. मेल्यांचे मेल्ल्यांचे करून उजबी येतलो करून तो येतलो सत्मानता सत्मंता Mamta पवित्रत्म्या Paitatma. कॅथोलिक कलिक पवित्र सभेत सभेक भक्तांचो भक्तांचो एकता एकता Ekta पातकांचे पातकांचे मुक्साने मुक्साने कुडीचे कुडीचे जीवानपण जीवनपण आणि शासनाचे जीवित सासनाचे आमेन. जीवित आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमका येव तुझी खुशी जशी सरगार जाता तशीच या संसारात जाव. आमचो आमचो दिसपट्टो दिसपट्टो Amchas ग्रास ग्रास आजो Putoga आमका आमकां आणि Zaza आम्ही आणि आमचे Kali आम्ही सुकलेले आमचे आंबुसो Lele सुकलेले Amshita. आंबुसिका तसे तशी आमची आमची Shamchi भक्कम भक्कम बोसून बोल Vatkam आणि पाताळ्यान Bol आमकां पडता Padalam गाळड्यान पडों Pradata. दिनाका वाईटांतले पूण आमकां वायटांतले वाचोवचें आमकां Uvetantlam निवारा Kalivara आमेन. Amen. नमान मरिये कृपेन भरले तुम्ही तुझे सवयाचा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भगवंती भगवती मरिये मरिये Ganti देवाची Maria देवाची माई माई Devachana आम्हा Fianga आम्हा प्रियांकाती वाटया Tirunati खातीर मेत्तिका Karata विनंती आता Aniam कर आणि आता आमच्या आणि Chamarna आमच्या तुमच्याकडे Chavarara. वाटपाच्या निरा वेळार आमेन. आमेन. नमान मरिये कृपेन भरले तुम्ही तुझे सवयाचा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भगवंती भगवंती मरिये मरिये Ganti देवाची देवाची माई Maria माई आम्हा आम्हा Devachana वाटया Fianga प्रियांकाती खातीर Tirunati विनंती मेत्तिका कर आता आणि Karatanem आता आणि आमच्या Chamarna आमच्या तुमच्याकडे वाटपाच्या निरा Chavarara. वेळार आमेन. आमेन. नमान मरिये कृपेन भरले तुम्ही तुझे सवयाचा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये भगवंती देवाची मरिये Ganti माई देवाची Maria माई आम्हा आम्हा वाटया Devachana प्रियांकाती खातीर Fianga विनंती मेत्तिका कर Tirunati आता आणि आता आमच्या आणि Karatanem आमच्या Chamarna तुमच्याकडे वाटपाच्या निरा वेळार Chavarara. आमेन. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. जसा जशा आधी आधी Sadi तसा तसं आता आता Sotani आणि आणि सदा सदा Sada सर्वदा सर्वदा Sarvata. आमेन. आमेन. Amen. थोडो वेळ आमचे माईक अनम्यूट कर
आम्ही आमच्या देवाक स्तुती करूया. हालेलुया हालेलुया Hallelujah, हालेलुया hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Come, Pargan, Come, Katikataka, Katikataka, hallelujah, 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 या जमात 1000 जाल्ल्या तुझ्या सगळ्या भुरग्यांक समर्पिता, सगळ्या तुझ्या भुरग्यांक समर्पिता. hallelujah, जेजूच्या hallelujah, नावान तुझे hallelujah, सगळे hallelujah. तुझ्या God is भुरग्यांक our तुझ्या God is पायांत our तळा God is दवरता our God बाप्पा. is our हर God is एकल्याच्या God is our दान तुझे मम्मा सुवर्ण काय दान बाप्पा पत्ते दान जेजूच्या नावान hallelujah, hallelujah, जेजू hallelujah, समर्पिता hallelujah, ते hallelujah, हर hallelujah, एक hallelujah. जीविताचे हर एक गडीत आवयच्या गर्भांत येद मुर्शीचे संकळे जीवित आदले आताच्या आणि Hallelujah, भूतले hallelujah, जीवित hallelujah, मातेच्या hallelujah, केसता पायाच्या hallelujah, नक्षपर्यंत hallelujah, कोळीचे हर hallelujah, एक hallelujah, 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 दिबर hallelujah, शिरा bara bara hallelujah, dibara shira la bara hallelujah. bara dibara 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 Jesus, dibara Jesus, dibara dibara Jesus, dibara Jesus, ya Jesus, shira Jesus, la bara Jesus, dibara God, dibara God, dibara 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 God, dibara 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 God, dibara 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 God, dibara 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 Star God, Jesus, God, Jesus. hallelujah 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 ria ria Jesus, ria स्तुति तुझी महिमा परिशुद्धता हालेलुया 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 bara bara हालेलुया bara bara हालेलुया bara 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 हालेलुया bara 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 हालेलुया bara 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 हालेलुया bara hallelujah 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 हालेलुया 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 hallelujah हालेलुया hallelujah हालेलुया हालेलुया Jesus, हालेलुया Jesus, हालेलुया Jesus, हालेलुया Jesus, हालेलुया Jesus, Jesus, हालेलुया Jesus, हालेलुया Jesus, हालेलुया Jesus, Jesus, हालेलुया Jesus. हालेलुया Hallelujah, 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 हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, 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 hallelujah. Podvi, podvi, Hallelujah, podvi, hallelujah, podvi. Ria, hallelujah, ria, ria, hallelujah, ria, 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 hallelujah, ria, ria, hallelujah, ria, hallelujah, ria, ria, hallelujah, ria, di, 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 hallelujah, di, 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 di. Jesus, Jesus, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Jesus, Jesus, hallelujah, Jesus, Jesus. hallelujah, Shira la bara hallelujah, bara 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 di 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 bara. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, कोणाक hallelujah, नी पेन hallelujah, आसा लेफ्ट hallelujah, साइडचे hallelujah, नी hallelujah. थंडा पडापड जेसू तुका Jesus, आपडते Jesus, आसा Jesus, कंटिन्यू Jesus, स्तुती Jesus, कर्माक कंटिन्यू Jesus, स्तुती कर्माक Jesus, Jesus, हालेलुया Jesus. हालेलुया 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 Hallelujah, हालेलुया hallelujah, जेसू hallelujah, जेसू जेसू hallelujah, जेसू hallelujah, जेसू जेसू hallelujah, जेसू जेसू hallelujah, hallelujah, hallelujah. Pergam, Pargan, Shirala bara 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 Sarkat, bara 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 Sakatrat, bara bara di bara Kargan, di bara di bara di bara Sakatrat, di bara di Kargan, bara di bara Sarkat, di bara di bara di bara di bara Sakatrat, di bara di bara di bara. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 hallelujah, Jesus. hallelujah, Jesus, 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 Jesus. Shira la bara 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 Jesus, bara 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 Jesus, di bara Jesus, di bara di Jesus, bara di bara Jesus, di bara Jesus, di bara di bara di bara. Jesus, Jesus, Hallelujah, Jesus, hallelujah, Jesus. hallelujah. Jesus, Jesus, Hallelujah, Jesus, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, Jesus, hallelujah, Jesus. hallelujah, hallelujah. Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, Jesus, hallelujah, Jesus, Jesus, Jesus. Shira la bara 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 hallelujah, bara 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 hallelujah, bara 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 hallelujah, bara. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, hallelujah. Hallelujah, hallelujah, दळांचे कडी hallelujah, भरूया. hallelujah. दळांचे दाप्या. पवित्रत्व बळवंत वळगते असा अनुभव करूया. Yes, yes. John 14:27. साजवांस म्हणजे 14वा अध्याय 27 वळ. समाधान तुमचे थंय हांव दवरून येता. मुझे समाधान हांव तुमकां दिता. संसार असले समाधान तुमकां दिवंक शकना. तुम्ही खनखटची सोडा. शिराला बरा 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 बरा. तुम्ही भिवूनशे नका. तुम्ही खनखटची सोडा. शिराला बरा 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 बरा. तुम्ही भिवूनशे नका. तुम्ही भिवूनशे नका. एका हाताच्या एका साइडीन
तुका बोल उणे पडे आसले परी आसा जांप्रो थोडे पटी तुका कांय सेन्सेशन नासले परी बघता धरून दवरले परी धरल्या परी बघता जेसू तुका याकडे रिलीज करता देवाचे उतर अगदी सकत आसा आज एका भयणीक हांवें ल्हानसो बायबल हांगासर जुवांचो वांजेर सगळो जुवांचो वांजेर एक म्हाका मेळटा हांव हाडून दवरता म्हज्या घडयेर आनी म्हाका मेळ्ळ्यांक हांव तो दिता आज दिल्लेस त्या भयणीन उक्ते केले उक्ते केलेस हे देवाचे उत्तर तिका मेळ्ळे जॉन 14:27 इंग्लिशान बहु बऱ्या अपूर्वच्या रितीन तिका स्पर्श करचे ते उतर आज ते देवाचे उत्तर इंग्लिशान म्हणटा आय एम गिविंग यू अ गिफ्ट आज या संवसारांत आमकां जाय कितें समाधान जाय दुसरें कितेंच न्ही समाधान आज मनीस सोदून आसा समाधान हांव कुवेट आसतना म्हाका केदां कॉल येवचे आसले ते कितें ते स्टॉकाचे या कितें ते इन्वेस्ट करूंक तुझ्या 2 मिनटां सारकी तुझ्या लाईफच बदलता तुका डबल इन्कम मेळटा हांव एकच म्हणचे आसले मुजे लागीं समाधान आसा हाच्या की व्हडली आस्त दुसरी खंयचीच ना म्हज्या लागीं समाधान आसा म्हाका हाच्या की वर्त कितें नाका देवान जें कितें म्हाका दिलां तातूंत देव म्हाका पुजता समाधान ते समाधान सोम्यान म्हज्या काळजांत घाला सोम्यान म्हाका शिकयलां हांवें खंय दावूं नजो त्या भयणीन हे उत्तर वाचले हांवें सांगलें एक फावटी वाचल्यार पावना वाचते राव व्हडल्यान वाचते राव म्हणजे सांगत व्हडल्यान वाचूंक सुरू केलें तिणें आनी म्हणले एक तर स्पर्श हे म्हाकाच सांगलें उत्तर हे उत्तर म्हाका सांगलें उत्तर देवाचे उत्तर देवाची हर एक बसावणी या बायबलान बरोवन गेल्ली ती म्हाका आनी तुका पर्सनल जावन आसा हांवें हे देवाचे उत्तर बसून वाचल्यार ते म्हाका आनी तुका पर्सनल जावन आसा पर्सनली उलयता आज तू समाधान सोदून आसाय आज तुका जेजू म्हणटा हांव तुका दिता समाधान आज तू चिंताय म्हजे एक काम जालें जाल्यार जालें मागीर समाधान म्हजे रीण एक फावटी फारीक जालें जालें मागीर समाधान हांव एक फावटी या एग्जामान पास जालें जालें म्हज्या पुतान म्हज्या दुवेन या फावटीचे हे टेस्ट पास जाल्यार जालें समाधान मागीर समाधान म्हज्या मोगाचे न्हू एक गेल्या उपरांत आनी एक गेल्या उपरांत आनी एक गेल्या उपरांत आनी एक ते सुखना आमी केदला म्हणशे म्हणटा की ना म्हजे समाधान ते काम संपल्यार मात्र जाता आमचे समाधान तांतू ना आमचे समाधान जेजू लागीं जेजू दिवचे समाधान जेजू दिवचे जे
आमका समाधान ते काम जाल्ल्यावर बी ते आमचे कंचे आमचे उद्देश आसा आम्ही चिंतले ते पूर्ण केल्ल्या वेळार आमका समाधान मेळटा आमी चिंता ते तात्कालिक मोगाचे न्हू. पळया जाल्यार लाईफ रिवर्स गोवन पळया. टेम्पररी आमकां समाधान पर्मनंटली दिवचे जेजूच्या हजरपणा आयिल्ल्या ताजे उतर आयकल्ल्या वेळार ताचे सांगता बसल्या वेळार ताका अनुभव केल्ल्या वेळार ते समाधान आज आमकां हर एकल्यांक ते समाधान आज आमकां भरून दी. आज ते समाधान आमकां चलोन व्हरून दी प्रत्येक फावटी. आज समाधान आसले आमचे जिवीत त्या समयाच्या हातान समर्पण देव. दोन्ही हात वयर उपारया आणि मागया. आज आम्ही कंचाचेर दोळे दवरला समाधान मेळच्या पासून. आज आमची ती दिश्ट डायवर्ट करया आणि जेजूचेर आमची दिश्ट घालया जेजूचे समाधान आम्ही अनुभव करया. सांगया जेजू तुझे समाधान म्हाका दे. तुवें दिवचे समाधान म्हाका दे सुम्या. जेजू तुवें दिवचे समाधान म्हाका दे सुम्या. जेजू तुवें दिवचे समाधान म्हाका दे सुम्या. अनुभव करया ताचे समाधान. शियाराला बरा दे बरा शिराला बरा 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 दे यशियाराला बरा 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 दे बरा दे बरा बरा दे जेसू जेसिका जेजून दिवचे समाधान स्वीकार कर. दुसरे खंयचेच तुका समाधान दिवंक शकना. जेजू तुका समाधान दिवंक शकता. जेजू तुका समाधान दिवंक शकता. रेस्टलेस जायनाका. जेजू थंय तुका समाधान आसा. जेजू थंय तुका समाधान आसा. शिरला हालेलुया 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 हालेलुया. थँक यू जीसस. हालेलुया हालेलुया. जेसू थँक यू जीसस. Unconscious. Bomo काय बघता आजच्या दिवसा समाधान आमच्या काळजात तुझे त्या समाधानान आमकां समाधानाचे आशीर्वाद आमचेर देवय. तुझी कृपा आमचेर वळे. जेजूच्या नांवान मागता. ससनाच्या बापा हांव तुका बेटे आमच्या समय आणि सर्वंतरा जेसू ख्रिस्ताचे कूड आणि रगत पद्म आणि देवपण आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या हसकांच्या परिपणापासून. Isaiah 58:11 सर्वेस्पर तुमका सदांच वाट दाखयतलो. सुखे खुर्डे भयन तुमका दोषी करतलो. आणि तुमचे कुडी घटाय देतलो. तुम्ही एका शिंपलेले भागीसारखे जातला. केदीस सुखाना सणात असले जरीसारखे. आज आम्ही माग्या आया पहिल्या काळात सम्या. आज आम्ही समाधानाची वाट सोदून करपाला बाई. एकामेका समाधान कुटुंबान समाधान. भाऊ बहिणी सांगता. भाऊ भाव सांगता. कुटुंबात आमकां समाधान. आज शेजारा सांगता समाधान. आमच्या फिरगजेन समाधानाचो स्पिरिट आज आमच्या ते रास करच्या बदला रास करच्या पासून विशेष माग्या सांगता म्हणून नेवता तीन पट्टी क्लेम करया. Isaiah 58:11
सनात असले सरी सारखी Sarki, Isaiah Sarki, 58:11 सर्वेस पर तुमका सदां सुवार्ता कहतलो सुखे कडे होईन तुमका दोषी करतलो तुमचे खोडी गटा दिसलो तुम्ही एक चिमटला पट्टीसारखे जातला कधी सुकून असना तसले सरी सारखी सगळे त्यातले सांगता म्हणून जेसूच्या कठीण कष्टाच्या अपशावावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर. जेसूच्या कठीण कष्टाच्या अपशावावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर. जेसूच्या कठीण कष्टाच्या अपशावावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर. जेसूच्या कठीण कष्टाच्या अपशावावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेसूच्या कठीण कष्टाच्या अपशावावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेसूच्या कठीण कष्टाच्या अपशावावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेसूच्या कठीण कष्टाच्या अपशावावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर. जेसूच्या कठीण कष्टाच्या अपशावावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर. जेसूच्या कठीण कष्टाच्या अपशावावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर. जेसूच्या कठीण कष्टाच्या अपशावावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर. सासनाच्या बापा हाव तुका बटेता तुझ्या ती मगाच्या पुताची तुम्ही आणि समुद्रा जेजू ख्रिस्त मोने देव पण आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या परिपणापासून या दुसऱ्या कणान समर्पण दिन माग्यांक कितचे कोर्टाचे केस सकाळचे समस्ये विजाचे समस्ये असतात कोणी नाव पाठ केला करते असतात आज कोण भावार्थतात सखल घालून प्रयत्न करते असतात विशेष समर्पण देऊया आज कितले जणांक एका कंपनीत काम करच्याकडे काम करून जातात ना एका भडीन परिश्रमाला मागे विशेष सरान गौ काम करच्याकडे गोवाक काम करून देतात ना विशेष सरान माग्या नाव पाड करून पळयतात काम सोडून जबरदस्ती करते असतात कोणाक टर्मिनेट करता म्हणून ब्लॅकमेल करते असतात विंगड असले सगळे सिच्युएशन कोणाच्या जागाचे डॉक्युमेंट्साचे इश्यूज असतात विंगड डॉक्युमेंट्साचे इश्यूज असतात सगळे समर्पण देऊन सांगा म्हणून उत्तर 3 पटी क्लेम करूया जेरेमिया 1:19 सगळे स्त्रिया सांगत म्हणून जेसूच्या कठीण कष्टांच्या अपशावावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेसूच्या कठीण कष्टांच्या अपशावावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेसूच्या कठीण कष्टांच्या अपशावावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेसूच्या कठीण कष्टांच्या अपशावावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेसूच्या कठीण कष्टांच्या अपशावावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेसूच्या कठीण कष्टांच्या अपशावावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेसूच्या कठीण कष्टांच्या अपशावावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेसूच्या कठीण कष्टांच्या अपशावावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेसूच्या कठीण कष्टांच्या अपशावावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेसूच्या कठीण कष्टांच्या अपशावावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा सासनाच्या बापा हाव तुका बटेता मगाच्या बच्चाची आमच्या समय आणि सुरेंद्र जेसू ख्रिस्ताची पुढे आमच्या बच्चांच्या आणि सगळ्या संसाराच्या परिपणापासून या तिसऱ्या कणात समर्पण दिन माग्या कितल्याना खाम नसताना कष्ट नसतात
विशेषतः तांकां सोम्याच्या तां भेटून दिवया. फायनान्शियल प्रॉब्लेम मध्ये आसा सोम्याच्या तां भेटून दिवया. तशेंच समर्पण दिवया कितले जाणां जैलांत आसात, कितें सुसू करनासतना तांकां जैलांत घाला. कोणें तांकां ट्रॅप केला जावंक पुरो, नांव पाड करणं जावंक पुरो, खंयच्याय रितीन तांचे डॉक्युमेंट फोर्जरी करणं, फोर्जरी साइन करून जैलांत घालयला जावंक पुरो. कोणें मोस्रान जावंक पुरो, ट्रॅव्हल बॅन घाला या पासपोर्ट जप्त करेला, विंगड इश्यूज. एका भुरग्याचे येवच्या म्हयन्यांत हियरिंग आसा परगांवांत. माग्य विशेषतरान सगळे ताचे केस जेजूच्या अमोलेक रक्तान नितळ जावचे पसत, क्लियर जावचे पसत. सोम्याची महिमा ताच्या केसीन दिसून येवचे पसत. सोम्याक मात्र साध्य आसा सगळें बदलूंक. जेजूक मात्र साध्य आसा. जेजूक मात्र साध्य आसा. मॅथ्यू 19:26 मनशाक ते असाध्य वय, मनशाक ते असाध्य वय. जेजू सांगता मनशाक असाध्य असाध्य असाध्य, देवाक सर्व संगती साध्य. मनीस खंयचे म्हणटा म्हाका साध आसा, म्हाका साध आसा, म्हाका साध आसा. मनशाक ते साध जावचे कष्ट. देवाक सर्व संगती साध्य. देवाक सर्व संगती साध्य. देवाक साध्य आसा. तुझ्या जिवितान जेजूक वर्ती कामां करूंक साध्य आसा. केवळ ताका उक्ते करणे वाट, उक्ते करणे वाट, उक्ते करणे वाट. इम्पॉसिबल म्हणले ताका पॉसिबल जाता. कितले जाणां कितलो तेंप जालो काम नासतना एज बेसिसर या एज्युकेशनाच्या बेसिसर काम मेळटा ना सगळ्यो अडखळ्यो तुटून पडून दी. वाट उक्ती जावं दी. जेजूच्या नांवान वाट उक्ती जावं दी. सांगाता म्हणून उत्तर 3 पटी क्लेम करूया. जोब 42:2 तू सगळे करूंक शकता. तुका साध्य नाही म्हणून हांव जाणा. जोब 42:2 तू सगळे करूंक शकता. तुका कांय साध्य नाही म्हणून हांव जाणा. जोब 42:2 तू सगळे करूंक शकता. तुका कांय असाध्य नाही म्हणून हांव जाणा. सगळे दाखले सांगाता म्हणून जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर. सासनाच्या बाप्पा मगाच्या पुत्राची सम्याने आणि सगळ्या संसाराच्या या चौथ्या कण्याचा जाल्यार आमी दिंगेर पडया. दोनी हातांचे वयर बरे हातचे कापीड आसता. सोम्याच्या तान भेटून दिवया. प्राईम रोज म्हणल्या एका भुरग्याक भेटून दिवया. प्रेग्नेंट आसा. लास्ट म्हयनो हॉस्पिटल ऍडमिट केला. विशेष सोमी ताका स्पर्श करून
एक नॉर्मल डिलिव्हरी आमच्या बसत सगळे कॉम्प्लिकेशन्स जेसूच्या बहुपवित्र अमल एक रक्तान बदल जेसूच्या कृसामळा वसूल पडले सगळे क्लियर जाऊ दे सगळे रिपोर्ट्स क्लियर जाऊ दे बीपी नॉर्मल जाऊ दे शुगर नॉर्मल येऊ दे कॅन्सर पिढा कष्टाच्या बहिण्याक समर्पण दे कॅन्सर पिढ्या समोर कष्टाच्या बाप बहिण्या स्टमक इश्यूज अल्सर एका भुरग्याक दोगा जाणांक ब्लड क्लॉट जाला समयच्या तान भेटून दिव्या मागया सुमी तांकां स्पर्श मागया पीसीओडी समस्या गर्भाच्या समस्या हरिय कपड्याचा आयसीयू व्हेंटिलेटर्सच्या हरियेतल्या कितल्याना वखद घेऊन घेऊन थकून गेला बेजार झाला नी कॅप जरला पेंटाची दुख बोन मॅरोस इश्यूज सगळ्या पिढ्या समर्पण देऊ सांगा त्यामुळे उत्तर दिन पटी क्लेम करूया साम 41 सगळ्या स्त्रियों सांगा त्यामुळे जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमच्या आणि सगळ्या संस्कृतीची कापडकार बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमच्या आणि सगळ्या संस्कृतीची कापडकार बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमच्या आणि सगळ्या संस्कृतीची कापडकार बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमच्या आणि सगळ्या संस्कृतीची कापडकार बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमच्या आणि सगळ्या संस्कृतीची कापडकार बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संस्कृतीची कापडकार बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संस्कृतीची कापडकार बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संस्कृतीची कापडकार बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संस्कृतीची कापडकार बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संस्कृतीची कापडकार शासनाच्या बाप्पा तुका भेटेका आणि सगळ्या जेसू ख्रिस्ताची पुढे आमच्या पत्त्यांच्या आणि सगळ्या परिपणापासून या क्रियेच्या कणान दोन्ही हाताई रुबान आमच्या भुरग्यांक समर्पण दिवया तांचे सगळे एग्जाम सोम्याच्या तान भेटून दिवया तांकां सणवायन तो सोमी सलरो मागया आज आमकांय तो सोमी जनवायन बरों दे पेंगटाचे एका सायडीन दूख आसा तशेंच लेफ्ट सायडीन पाठीक एका सायडीन लेफ्ट सायडीन दूख आसा जेसू तसल्या व्यक्तीक आपडते आसा तू सुमार 3 वर्सां जावन सांगते आसाय विजा रिन्यू जाता की ना गोतुना म्हाका आनी काम करूंक आसा रीण आसा आजुनी सोम्यान तुका थंयच दवरला जॉन 14:27 अकराचे पाठ तुम्ही कंदकारचे सण सोडा तुम्ही कंदकारचे सण सोडा
जॉन 14:1 तुम्ही कळवळचे नाही, देवाचेर विश्वास दवरा, म्हजेरय विश्वास दवरा. जेजू तुका परत सांगता सत्य उतर, तुम्ही कळवळची नाही. तुवें कितले दीस त्या गावांत रावो जाय ते सोम्यान निर्धारित केला. हाचे पहिले कोणच तुका त्या गावांत लोटून व्हरूंक शकना. हाच्या परवानग्या बगैर तू त्या गावांत भायर वचूंक शकना. आमेन. आमेन. देवाचेर भरवसो दवर, भरवसो दवर. सुमार 2012 म्हाकाय तसलें सिच्युएशन आयिल्लें. म्हजे कडेन ना पासपोर्ट, ना सिव्हिल आयडी, कितेंच नासलें. हांव खंयच्या बस स्टॉपार वयता त्या बस स्टॉपान चेकिंग चलोवन आसलें. सगळ्यांचे चेकिंग जालां. 11 व्यक्ती हांव, 11 व्यक्ती हांव. सगळ्याचे चेक केला, एकट्याचे सोडून नासला, हर एकल्याचे चेक केला. हांव 11 व्यक्ती. नेक्स्ट मुजेच टर्न. म्हाका जस्ट पळयलें तांणी, म्हणाले याल्ला, कांयच विचारूना, याल्ला वच म्हणाले, काही विचारूना. त्या गावांत हांव देवान म्हाका उबारलें. हांव एकच सांगतलो, हांव मागणा गेल्ले सांगतले, तुजे कडेन सिव्हिल आयडी ना, पासपोर्ट ना, कशें येताय तूं? हांव एकच म्हळें, सोम्यान म्हाका ह्या गावाक हाडला. केदो म्हणशेर तो सोमी हांवें ह्या गावांत आसा जाय म्हणून ताणें नाम मारला. तेदो म्हणशेर म्हाका कोणाच्यानच ह्या गावांत लुटून रावंक जायच ना. खंयच्या दिसा तो म्हाका ह्या गावांत व्हरता, खंडीसान हांव तयार. मोगाचें नांव. 13 वर्सां त्या कुवेटाच्या गावांत हांव घडलो आनी थंय जावन म्हाका त्या सोम्यान कॅनडाच्या गावाक आपोवन हाडलें. सोम्याची मांडावळ. त्या देखून आमचो भवार्थ घट करया. सोम्याच्या परवानग्या वेळार तुज्या जिवितांत कितेंच जायना. दोनी हात वयर बारया. विशेशरान आमच्या जिवितांत सारकें आसा तें सोमी दाखोवन दिवन दी. सारकें आसा त्या जाग्यार सोमी चलोवन व्हरोन दी. विशेशरान एग्जाम बरोवच्या भुरग्यांक तांकां हर एकल्या समर्पण दी. सांगात म्हणून हे उतर 3 फावटी क्लेम करया. Psalm 32:8. Psalm 32:8. तुवें हांव जायते तुका वाट शिकवण दाखयतलो. दितलो, तुवें तुजे जायते दोळे वाट तुजे तुका दवरून तुका दाखयतलो, बोध तुजे दितलो. दोळे तुजे दवरून तुका बोध 32:8. दितलो. हांव तुका शिकवण दितलो. तुवें 32:8. जावरून हांव जायते तुका वाट शिकवण दाखयतलो. दितलो, तुवें तुजे दोळे जायते तुजे वाट तुका दवरून तुका दाखयतलो, बोध म्हजे दितलो. दोळे तुजे दवरून तुका बोध 32:8. दितलो. हांव तुका शिकवण हांव दितलो. तुका तुवें शिकवण धरून दितलो, जायते वाट तुवें धरून दाखयतलो. जायते वाट तुजे दोळे तुजे तुजे दवरून दोळे तुका तुजे बोध दवरून दितलो. तुका बोध दितलो. सगळी सांगाता म्हणून घट्ट तळ्या म्हणया. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या पशावरी पशावरी पशावामध्ये फाट. आणि सगळ्या संसाराची सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कठीण जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशावरी फाट आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची सर्व काकूट फाट. कर. जेजूच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टांच्या पशावरी पशावरी फाट. आणि फाट आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर. कर. जेजूच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टांच्या पशावरी फाट. आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट कर. कठीण कष्टाच्या कष्टांच्या पशावरी पशावरी फाट. आणि फाट सगळ्या आमच्यानी संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या त्या पशावरी फाट. पशावरी फाट आमच्यानी सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टांच्या पशावरी पशावरी फाट फाट. आमच्यानी सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या त्या पशावरी पशावरी फाट. आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावरी कष्टांच्या फाट. पशावरी फाट आणि आमच्यानी सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावरी फाट. पशावरी फाट आमची आणि आमच्यानी सगळ्या सगळ्या संसाराची काकूट कर. भगवंता देवा, हे भगवंता बळवंता, हे भगवंता अमरा, आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बळवंता, हे भगवंता अमरा, आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूट संसाराची कर. काकूट कर. भगवंता देवा, हे भगवंता बळवंता, भगवंता बळवंता आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. हालेलुया, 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 हालेलुया. हालेलुया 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 बरं, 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 हालेलुया, हालेलुया.
Anita Shanti Desa, Wilfred Lobo, Clara Alva, Susan Rodriguez, Hallelujah, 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 Rita Menezes, Lorenzo hallelujah, Fernandez, hallelujah, Fernandez, hallelujah, Wilson Martis, Hallelujah, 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 Jordan, John, hallelujah, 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 Geeta, Aaron, hallelujah, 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 Shiara la bara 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 bara, hallelujah, Lindy hallelujah, Silva, hallelujah, hallelujah, De hallelujah, Souza, hallelujah, hallelujah, hallelujah. hallelujah, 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 hallelujah. Jesus, Jesus, hallelujah, Jesus, Jesus. in Rebello, Jesus, hallelujah, Jesus. hallelujah, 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 Kati surkan, kati Souza, surkan, kati hallelujah, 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 surkan, hallelujah, Lily surkan, Furtado, kati surkan. hallelujah, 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 Henry, hallelujah, Margaret, hallelujah, Liston, hallelujah, Wilbur, hallelujah, Dominic, hallelujah, Hilda, hallelujah, Bishop, Cinderella, James, hallelujah, hallelujah, Joyce, hallelujah, Michael, hallelujah, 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 hallelujah. Rainer, Andy, Honora, Jane, Yeah, Benedicta, hallelujah, Juliet, Tona, Siam, hallelujah, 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 Sandeep, hallelujah, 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 Stephanie, hallelujah, Jason, hallelujah, Stephen, Jesus. Kishore, Vida, Calvin, Kathleen, Love, Lancy, Jesus, Lanit, Jesus, Anita, Jesus, Ashlyn, Jesus, Lena, Jesus, Steny, Jesus, Sheldon, Jesus, Jesus. Lashon, Swiesel, Lena was, God, Lucita, God, Agnello, God, Ruth, God, God, Reese, God, God, Mary God, D'Souza, सबके Nancy महिमा Dessa, प्रदान करता Nancy Lobo, Menezes, Pratishtha, हालेलुया R. हालेलुया Lokonda, हालेलुया Joinzela, Tara, Victor, Winnie Mendonça, या Kane हालेलुया Johnzela, हालेलुया हालेलुया Johnzela, हालेलुया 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 तुझे हालेलुया समर्पिता हालेलुया देवा तुझे काकूल तुझी हालेलुया कृपा या तुझ्या हालेलुया भुरग्यांचे देवा बाप्पा हरी एक कोणे पासकत काय पैस कर आईचे सत्य समाधान आणि येसो कृपे येसो तांका भरून येसो मागता येसो जेसूच्या नावान येसो आमीन येसो आमीन आमीन सांगा म्हणूया उडास ये बोधयाळे अहंकारी मनी तुझ्यास त्या गवलो साधा मगलो तुझी मध्य सुगलो मध्यस्थी सुगर्लो कोणपणी कुंपणी कुंपणास गेलो म्हणके नीस कौना हे पात्याने धैर्य काढ घेऊन तुझ्याकडे येता चौकारी म्हणजे मै तुझ्याकडे येता खंतीस तुझ्या मुखार रावता मुनिसल्या देवपुत्रशे मै मुझी मागणी तिरस्कार करी नका कुलतीन मुझे मागणी ऐक मग खादी आमीन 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 नमान मरिये कुरपेन भरले सुमे तुझे सुबह स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू देवाची माया प्रियंका खातीर तेरे विनंती नजदीक करतो. पूर्ण आमेन महिमा बापाक आणि पुत्राक आणि पवित्रत्म्या जशा आधी तो आधी स्वतः तो आणि स्वतः सदा आणि सदा सर्वदा. सर्वदा आमेन प्रेज द लॉर्ड विशेषतरान कॉलोन्यो या आता आणि 10 मिनिटं उपरांत ब्रदर फ्रान्सिस लोबोसो टॉक असा युट्यूबाचेर ह्युमिलिटीचेर खालतेपणाचेर 7वं पार्ट ऐका ब्रेकर ऐका या करिझमाच्या काळार तुम्ही ह्युमिलिटी वयर टॉक ऐकून जाल्यार सगळे टॉक 7 आज मेळून 7 पार्ट ब्रेकर ऐकया या करिझमाक या इस्टराच्या पहिले सगळे ताचे पार्ट कितले युट्यूबाचेर येतात सगळे ऐका कित्याक हे आमकां आत्मीक तरा आनी की जेजूच्या लागीं हाडटा ताका ऐका देवाचें उतर ऐकलेतले बरें तशेंच आमच्या भुरग्यांची या दिसांनी एक्झाम चालू आसा पब्लीक एक्झाम कितल्या भुरग्यांक आमची मागण्याची गरज आसा हर एका दिसा सांजेर 10 ta 11 वरां इंडियाचो टायम कुवेटचो टायम 7:30 ta 8:30 दुबयचो टायम 8:30 ta 9:30 1 घंटो 12 जाणां भाऊ भयणी बसून मागतात कमिटेड जावन आणि तांकां हर एकल्यांक मागिल्ल्यांक की देवाच्या आशिर्वादा सुखलेना ता देखून तुमची भुरगीं आसात तुमच्या भुरग्यांक जावंक पुरो तांकां बोर्ड एक्झाम ना जावंक पुरो बसा 1 घंटो आज तुम्ही मागिल्ले फाल्यां तो देव खंडीत जावन फावो करतलो त्या देखून आज तुम्ही हेरां पासत मागिल्ले आज तो देव फाल्यां देव तुमच्या भुरग्यांक दितलो त्या देखून आमी मागले की तेच व्यक्त आसना 1 घंटो बसया सोम्याच्या हजरपणान झुमाचेर सांगात मागया तुमचे टेस्टमनी पिटिशना 9900332411 या नंबराक धाड दिया देव तुमकां हर एकल्या आशीर्वादांनी बेस्ट हवानी आणि कृपेन भरून दी गॉड ब्लेस यू प्रेज द लॉर्ड Praise the Lord. Amen.